इंसाफ़ जो बादशाह। कंहिं ज़माने जी ॻाल्हि आहे, हिकु बादशाह पंहिंजे मुल्क में इंसाफ़ ऐं रहम लाइ मशहूरु हो। संदसि रइयत खेसि दिलो जान सां मुहबत प्यार कंदी हुई। पर हिकु ॾींहुं मुल्क जे हदनि ते दुश्मन हमिलो करे वेठा। बादशाह खे ख़बर पई त जंग करे रइयत खे बचाइण खां अलावा हिकु ॿियो वॾो ख़तरो आहे। अवाम में बुख ऐं बदहाली पखिड़िजी रही आहे, छाकाणि त दुश्मननि समूरा वसीलनि जा रस्ता बंदि करे छॾिया हुआ। बादशाह पंहिंजे वज़ीर सां सलाह कई। सभिनी चयो त जंग ज़रूरी आहे, पर बादशाह ॼाणंदो हो त जेकॾहिं जंग में सभु वसीला ख़र्च थी विया त रइयत बुखनि खां मरी वेंदी। उन करे वसीलनि खे बहितर बनाइण लाइ बादशाह हिकु ग़ैर मामूली फ़ैसिलो कयो। बादशाह पंहिंजे तख़्त ऐं ताज खे अलविदा चई हिन पंहिंजी सल्तनत जो इंतज़ाम वज़ीरनि जे हवाले कयो ऐं पाण आम माण्हू जी ज़िंदगी गुज़ारण लॻो। हिन पंहिंजा क़ीमती लिबास ज़ेवर ऐं महल छॾे हिकु आम ग़रीब जे लिबास में माण्हुनि जे विच में अची वियो। बादशाह आम माण्हुनि जे कमनि में हिसो वठणु लॻो, जीअं हुननि जी हालतुनि खे वेझे खां सम्झी सघे। बादशाह माण्हुनि सां गॾु खेत में कमु कयो, खेनि नवां तरीक़ा सेखारिया त कीअं पैदावार वधाए सघिजे थी। बादशाह पंहिंजा सोन ऐं क़ीमती शयूं विकिणी उन्हनि पैसनि सां ख़ुराक ख़रीद कई ऐं माण्हुनि में विराए छॾी। थोरे ई वक़्त में अवाम में नई उमेद ऐं जोश पैदा थियो। माण्हुनि हिक ॿिए जो सहारो बणिजी कमु करणु शुरू कयो। बादशाह जे हिन क़ुर्बानी जो नतीजो उहो निकितो जो दुश्मन पाण ई मुल्क छॾण ते मजबूर थी विया, छाकाणि त हुननि ॾिठो त अवाम हिकु थी चुकी आहे ऐं पंहिंजे बादशाह सां गॾु आहे। जीअं हालतूं बहितर थियूं, वज़ीरनि ऐं रइयत बादशाह खां दरख़्वास्त कई त हू ॿीहर तख़्त संभाले, पर बादशाह मुस्कुराईंदे चयो, तख़्त ऐं ताज खां वधीक मूं लाइ अवाम जो सुख ऐं ख़ुशहाली अहम आहे। अहिड़ी रीति उहो बादशाह न सिर्फ़ पंहिंजी रइयत खे बचाइण में कामयाबु थियो, पर तारीख़ में हिकु अहिड़ी मिसाल क़ाइमु करे वियो जिते हक़ीक़ी क़यादत क़ुर्बानी, मुहबत ऐं ख़िदमत जी बुनियाद ते थी। त दोस्तो, क़ुर्बानियूं ॾियणु सिर्फ़ अवाम ते हक़ नाहे, बल्कि ॻोठ राज जे चङनि खे बि कुझु अवाम जी भलाई लाइ सोचणु घुरिजे। दोस्तो, असांजी हिन वीडियो खे लाइक कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो, बेल आइकन खे प्रेस कयो त जीअं असांजी हर नई नोटिफिकेशन तव्हां ताईं पहुची सघे। ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कयो। वस्सलाम।